सावन महीना के अंतिम सोमवार के लोगन मन शिवालय म पहुंच के करिस भगवान शंकर के पूजा आराधना। शिवलिंग म जल, दूध, दही, शहद ले करे गइस अभिषेक। विधानसभा अध्यक्ष के सेमीफाइनल वाले बयान ऊपर डॉक्टर रमन सिंह दिए हे तीखा प्रतिक्रिया। डॉक्टर रमन सिंह कहिस, कांग्रेस के बिखर गए हे आपसी राजनीति। विवाद इतना बढ़ गए हे कि होवत हे सेमीफाइनल अउ फाइनल वाले बात। माध्यमिक शिक्षा मंडल शुरू करिस बोर्ड परीक्षा 2022 के तियारी। 10वीं 12वीं बोर्ड परीक्षा 2022 के परीक्षा फार्म भराना होइस शुरू। एक महीना के भीतर छात्र मन बिना विलंब शुल्क के फार्म कर सकत हे जमा। जशपुर जिला के तपकरा क्षेत्र म अपन दल ले अलग होए हाथी करिस बाइक सवार दंपत्ति ऊपर हमला। महिला के तत्काल होइस मौत, जान बचा के भागे म पति के बांचिस जान। अब बहुत जल्द अंबिकापुर के दरिमा हवाई अड्डा ले घलो शुरू हो सकत हे हवाई सेवा। सांसद रामविचार नेताम के मांग म जवाब देत हुए केंद्रीय विमानन मंत्री ह हवाई अड्डा के पुनरुद्धार अउ उड़ान 4.1 के तहत अंबिकापुर, बिलासपुर अउ रायपुर के मार्ग ल शामिल करे के कहिस बात। प्रदेश म अब कोरोना के रफ्तार होवत दिखत हे अउ भी धीमा। स्वतंत्रता दिवस के दिन प्रदेश भर म मिलिस 49 नवा संक्रमित। प्रदेश के 12 जिला मन म नइ मिलिस कोरोना के एक भी नवा संक्रमित। छत्तीसगढ़ के गरियाबंद जिला म पति ह अपने पत्नी के धारदार हथियार ले करिस निर्मम हत्या। मृतिका पत्नी ह साल भर पहिली अपन परोसी के संग हो गए रहिस फरार। वापस लौटे म तलवार से कनपटी के दुनों कति वार करके उतारिस मौत के घाट। कोरिया के एक्टिविस्ट रमाशंकर गुप्ता के 21 बछर बाद प्रण होइस पूरा। जब तक मनेंद्रगढ़ जिला नइ बन जाही, तब तक अपन दाढ़ी नइ बनाए के लिए रहिस प्रण। जिला बने के घोषणा के बाद अपन प्रण ल करिस पूरा। नक्सली मन के सीआरबी प्रवक्ता प्रताप ह प्रेस नोट जारी करके माओवादी मन द्वारा ड्रोन के इस्तेमाल ल बताइस झूठा। बस्तर आईजी ऊपर लगाइस पालागुड़ा म 19 अप्रैल के हवाई हमला कराए जाए के आरोप।